खमा घणी सा। आज आप सभी लोगों रे हामी एक और राजस्थानी भाषा री कहाणी लेन प्रस्तुत हूँ मैं। आपने पता ही है कि मैं राजस्थानी भाषा री कहाणियां सुणाया करूँ इण यूट्यूब चैनल माथे। तो आज आप सामी एक और कहाणी लेन प्रस्तुत हूँ मैं। नटे नहीं बैरजी भाटी, टूट पड़े आसमान। मारवाड़ में एक बैरजी भाटी नाम रो बहुत दानी आदमी हुयो। उण माथे आ ऐतिहासिक कहाणी। अगर आपने ऐतिहासिक कहाणी पसंद आवे तो आप म्हारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो। और आ कहाणी लिखण वाला जका व्यक्ति है, बा है ठाकुर साहब नाहर सिंह जी जसोल। तो अब बिना टाइम खराब करे बिना कहाणी स्टार्ट करां। और आप बैरजी भाटी के बारे में, राजस्थान में आप अगर फैमिली के बारे में कोई वृद्ध व्यक्ति है, बूढ़े व्यक्ति हैं, तो उनसे आपने कभी न कभी जरूर सुना होगा। तो स्टार्ट करता हूँ मैं। विक्रम संवत 1860 रे लगे ढगे, लगभग लगे ढगे रो समय मारवाड़ माथे महाराजा मान सिंह जी राज करे। मारवाड़ रा उण राजा मान सिंह जी खुद सागो पाव कवि और कविसरा री कदर करणिया। खुद भी कवि हा और दूजा जका कवि होता, उयां री भी कदर करता वे। भादवा री सिंझिया रो टाणो। बादला सूं आभो टपाटप, है नी, बादलों आभो आसमान पूरो घिरियोड़ो, बिजलियां पळका करे, रिम झिम रिम झिम छांटा पड़ रिया, यानी रिम झिम थोड़ी थोड़ी बारिश हो रही है। एड़ा सुहावणा मौसम में जोधपुर गढ़ रे मोती महल में मजलिस जमियोड़ी, मजलिस यानी महफिल, महफिल जमियोड़ी मोती महल रे मायने। लाल जरदोजी री गादी पर महाराजा मानसिंह पूठ में लादोड़ी मसनद रे आपो देन विराजिया, यानी कोई कुर्सी वगैरह होती, उणने आपो दे परा ने पीठ लगान बैठा है। कने चांदी रे बाजोट पर छमड़ पोस हुक्को पड़ियो और हुक्को लगायोड़ो आगे। चिलमियां में मींगणों रो खीरा, मींगणा मतलब गोबर, गोबर भी, वो भी ऊंट रो गोबर, ऊंट रो गोबर होया करे, उणने मींगणो बोलिया करे। गोबर रा खीरा, यानी अग्नि लगायोड़ी। मालवण तंबाकू री सोरम सूं महल में सोरम फूट री। कने बाजोट पर आसा दारू सूं भरियोड़ी हेम री सुसकी पड़ी, यानी दारू री बोतल पड़ी। दरबार कराई हुक्का रो सूंट खींचे, ने हुक्को खींचे कभी कभी, और सुसकी सूं आसा में गुटको लेवे, और दारू रो गुटको लेवे। कने उबोड़ा नाजर सिबूराम थोड़ी थोड़ी ताल सूं रूपा री तासली आगे करे जद सुरबण सारू सफरेल खाजरू री आखरी सिक्योड़ी बूतो भी जीम लेवे। ठीक सामी कविराज बाकीदास भंडारी उत्तमचंद, सांदू भोपालदान आढा, जवान जी जुगतावत बैरजी बैठा। आज मौसम देखता सिण सारू दूहा और सोरठा रा दपट्टा उड़ा रिया है। बारी आया कविसर एक एक दूहा और दूहा ऊपर दे कह रिया है। हंसी मजाक पण बीच में चाल री। दरबार पूरो रस लेता थका कदी कदी वाह वाह कया कविसरा ने विरदावे, यानी कवियों ने वाह वाह कहनी बहुत ज्यादा तारीफ करे। बैरजी जुगतावत एक कानी बैठा, वे भी कने पड़ियोड़ी प्याला सूं चाख लेता बीच बीच में वाह वाह कहे दरबार री हाँ में हाँ मिलावे। बैरजी दरबार रे मुंडे लागोड़ा भाई कहे दरबार बतलावे। जालोर रे घेरा में बैरजी और वांरे बाप जुगतीदान जी घणी सामर्थ्य सूं मान सिंह जी रे, सामर्थ्यवान हूँ मान सिंह जी रे अबकी वेळा, अबकी यानी कठिन टाइम में मदद करी और साथ ही साथ नहीं छोड़ियो तो। तद सूं मान सिंह जी बैरजी पर घणा मेहर। जोधपुर री गादी पर बैठता ही जुगतीदान जी ने परलऊ री जागीर दीवी और पछे बैरजी ने घणा कुरब बख्शीसिया। दरबार खासी ताल सूं देखे, दूजी कविसर तो बारी आयो, कांई न कांई सुणा रिया, पर भैरो छानो मानो बैठो, कांई विचार में डूबियो। दरबार कांई बोलिया नी। अठीने बैरजी रे मन में महाराजा रे कोई संतान नी, उणरी चिंता। और बैरजी रे मन में बा चिंता कि महाराजा रे मान सिंह जी रे कोई संतान नी। थोड़ा दिना पहली बैरजी जैसाणे कानी गया जद खारिये रे ठाकुर सूरजमल रावळोत, रावळोत भाटी राजपूत होता, उयां रे मायने एक सब कास्ट होती, तो उयां ने रावळोत कहवता। रावळोत री बाई वा दीठी, मन में धार ली के आ तो म्हारे धणी रे रणवास जोग, म्हारे जका राजा है उयां रे पत्नी बणने लायक है। जे जठे तोरण बांध ले तो कदाचण इणरे पेट सूं भगवान राजकुमार देवे। बैरजी मौका री वाट देखे, मौको आवे तो दरबार ने राजी कर ओ संबंध पक्को कराई दूं, यानी आ सगाई पक्की करवाई दूं। भगवान कराई मेहर करे अर इण बाई सूं राजकंवर जन्मे और इण बाई हूँ एक कोई राजा रे बेटो हो जावे। इण विचार में भैरजी डूबोड़ा खासी ताळ तक भैरा ने बोलो बोलो बैठो देख दरबार भैरजी कानी इशारो करता बोलिया, भैरा भाया, थूं कांई सुणा? के थूं ही भाई कांई सुणा? अरे अन्नदाता, हूँ कांई सुणाऊं, हूँ तो ठोठ ठहरियो, ओ वांकिया बैठो है नी। अरे फेर सांदू आढा भंडारजी जैड़ा ठावा कविसारां रे बैठा म्हारी बारी कठे आवे? ना बापजी ना, म्हे कांई नी केवां, म्हने कांई नी आवे। सारी मजलिस में हंसी फूटगी। नी नी भैरा, आज तो कांई सुणाणो पड़सी। दरबार फरमायो, आवे जको ई चेप, आज थाने छूट है। भैरजी देखियो आज मौको है, चूकणो ईज नी। जो हुकम अन्नदाता, मर्जी धणियों री, सुणावो। अर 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 कर खेंकारो भैरजी तो भाटिया रे जस में चार ओळियां फटकार दी। भाटी जका मारवाड़ में राठौड़ों रो राज होतो और जैसलमेर में भाटियों रो राज होतो, तो राठौड़ों आगे, राठौड़ों री महफिल में बैठा बैठा भाटियों रे बारे में दो चार बढ़िया बातों कह दी। करे पावणा कोड, कांई कह्यो? करे पावणा कोड, गजब पण अमल गलावे, गजब पण अमल गलावे। माहो महा मनवार, माहो महा मनवार, प्रगट भर खोबा आवे, प्रगट भर खोबा आवे। तद कर आंध पहला तणी, तद कर आंध पहला तणी, खड़ी करे मन खाण री। करता बात दूहा केवे, जका धरा जसाण री। भैरा राठौड़ री मजलिस में भाटीड़ों रो बखाण कीकर? राजा पूछे, भैरा, थूं तो राठौड़ों री महफिल में बैठो है, तू भाटियों री कीकर बखाण कर रियो है, यों रा गुणगान कीकर गा रियो है? अन्नदाता, बात ईज कांई याड़ी छे, आगे सुणावो। भैरा भटियाणी रो रणवास में है, कोई नई बात सुणा। अच्छा, ऊपर एक दोहो बोलियो, अर चौड़ी कर पातली, अर उर चौड़ी कर पातली, जिकारे री बाण। जे सुख चावे जीव रो, घर ला भटियाणी। कि अगर तू जीव में सुख चावे तो थारे घर में एक भटियाणी जरूर होणी चाहिए, यानी भाटी री बेटी जरूर होणी चाहिए। अगर मिनख आपरी जिंदगी में सुख चावे तो। राजा बोलियो कि भैरा, भटियाणी तो रणवास में म्हारे बैठी है, म्हारे महल में बैठी है, थूं कोई दूजी बात सुणा। अरे अन्नदाता, इण जैड़ी नहीं, कांई तो रूप, कांई रंग, कांई खाको, जाणे इंद्र री परी हुवे। बेमाता इणने फुर्सत में ही जद पड़ी, जद घड़ी। फुर्सत में होती माताजी उंडे घड़ी ने भगवान बणाई। सुंदर अति सुकोमल छे, नाज अर छटा निराट, और विधाता इण जसी घड़ी न इण विध घाट। विधाता इण जैड़ी नी घटी पाछी घड़ी। मालको आज पहला न सुणी न दीठी, न हुई न होसी। आज तो याड़ा पर निकली सुणी न देखी न याड़ी होला पाछी कदी। दरबार हंसतोड़ो पूछ्यो, भैरा, तू कहणो कांई चावे? मालका, सौ ई गुना माफ, आ बाई तो राज घराणा में फावे है, तो घर रा धणी री बेटी, पण निपट फूट री। हुजूर हुंकारो बख्शावो तो रिश्तो पक्को करां। भगवान सामी देखो तो राजकुमार रो मुंडो जोवां, पूरो मारवाड़ हमें गादी रे धणी री बाट जोवे। दरबार बाकीदास कानी देखियो, बाकीदास दूजा कविसरां कानी न तो हामल भरीजे न ना कहीजे। कांई ठा ठाकर री कांई मर्जी। इण भैरिये तो मजलिस रो मजो किरकिरो कर दीनो। महफिल रो मजो है खराब कर दियो। दूजी राणियां सूं अजे कोई संतान नहीं, कांई ठा इण सूं गादी रो धणी जन्मे। अन्नदाता, सुबे अरज करीस। बाकीदास बोलिया, रात रा दरबार रे भैरजी रे बखाणियोड़ी भाटिया री डीकरी रो छतराम आंखियां आंगळ फिरे। मन में धार ली, अठे तो तोरण बांधणो ईज। कांई ठा भगवान डाळी नवाजे, बेटो बख्शे। अठीने मजलिस खत्म हुई, पछे बाकीदास भैरजी ने आडे हाथ लिया। अरे भैरा, थने आ कांई सूझी? कठे राजा भोज, कठे गांगो तेली। एक घर रा धणी री डीकरी महलां सड़जी, के एक गरीब घर री छोरी महलों में आवेला कांई? जैड़ी भके वैड़ी रूपाली, न हुई तो राजा जी घाणी में पीड़ देसी। नी हुई एड़ी थूं जित्ती बताई फूटरी तो राजा जी घाणी में पीस देवेला। बेटी रा बाप, कांई तो सोच विचार करने बात करणी ही। थां पर राजा जी री मेहर है, इणरो ओ तो मतलब नी के हाव ईज फिटोळ बात मिनखां आगे कर देवे। भैरजी पूरी खातरी दी, धीजो दियो, जैड़ी कथी वैड़ी ज है। आ राजा जी रे his रणवास जोग। कांई ठा इण राणी सूं राजकुमार जन्मे। राजकुमार रो सुण बाकीदास भी चुप, सबने चावना के राजा रे राजकुमार होवे, सब चावे के राजा रे राजकुमार होवे। बात पक्की वे गई। चोखो मोरत कढ़ाय राजा जी गाम खारिये रे रावळोत सूरजमल री बाई राय कुंवर सूं परणीज। बाजते ढोला गढ़ दाखल होय घणो उच्छब कीनो। नुवा राणी जी सागे वारो भाई भैर जी भी आयो। और आ कहाणी है यो भैर जी री, जकी राणी सा रे भाई होता भैर जी भाटी री कहाणी। पछे गाम पहली गोद गयो। ईश्वर री कुदरत, जैड़ी बाई फूटरी उतो ही भैर जी कुरूप। जैड़ी बाई फूटरी लेकिन उणरो भाई है वो इतो ही कोजो कुरूप। रंग काळो कोयले ज्यूं, रंग है काळो कोयले जैड़ो, डील रो डाकी, मूछां पूरी फूटी नहीं, यानी मूछां हाल आयोड़ी नहीं, दिखे रांगड़ ज्यूं। मेहमानां री साल में दूजा सरदार और दरबारी बैठे, उठे भैर जी भी जाय बैठे। गिनायत सूं हंसी टंटा करण री मारवाड़ में रीत। गिनायत यानी मेहमान जका एवड़ा यूं हंसी मजाक करणी रीत। सो सिरदार भैर जी ने चिढ़ावे, भैर जी म्हारे महाराणी जी तो इत्ता फूटरा, थे काळा क्यूं? भगवान रूप वारतो जद थे कठीने ठेका दीना, यानी कठे बैठा था थे। अरे भैर जी बोले बोले सुणे, चुपचाप सुणे। ए दरबारी मोटा ठिकाणा रा धणी, भैर जी एकला, एक गरीब राजपूत, कांई बख लागे नी, उणरो कोई चले नी बठे। सेवट ए दिन बातां सुण सुण ने काया वेगा। वेने भैर जी आवळ कावळ बोलिया, नी वो ज्यादा, उन्होंने पाछा जवाब दीधा। कह्यो, हूँ दरबार में अरजाऊं होसूं के आपरा मिनख म्हां हूँ खोड़ीलाई करे। कने बैठोड़ा बारठ जी सूं रहीजियो नहीं। बोलिया, भैर जी धीमा खड़ो धीमा, हो तो थे वे ईज। पाणी खारियो पीवता, के पाणी खारियो पीवता, कांकड़ खातो केर। पाणी है थे खारो पीवता, कांकड़ में थे केर खाता। मेहर राजा मान री, के राजा री मेहर मानो, भैयो भाटी भैर। के थाने इतनी जगह बढ़िया मिल गई। अरे भैर जी रे तो जाणे डाम लागे, मन में तेवड़ ली के कांई न कांई एड़ो जुगाड़ करूं जिणसूं म्हारे घर री कीरत बध जावे। अर मैं गीतों में गाईजूं अर यां सब री बोलती बंद वे, पण करूं कांई, कांई गत में पड़े नी, कांई होच आवे, कांई होच, कांई दिमाग में आ नी रियो, कांई करूं एड़ो। सोचता सोचता एक दिन बात ही उपजी। बाई ने कहूं कांई जुगाड़ करे तो, के म्हारे जीजा ने कहूं कांई ठा, बेन ने कहूं कांई ठा बे कर देवे तो। और दूजे दिन ड्योढ़ी माथे जाय ड्योढ़ीदार कोटेचा लाल सिंह ने कह्यो, म्हारे बाईसा सूं मिलणो। लाल जी उण काळा कळूटा डाकी वे ज्यूं मिनख ने देख बोलिया, किसा बाईसा, कुण है थूं? अठे तक आवण कुण दियो थने? कने बैठोड़ा वाका नवेश हृदयराम लाल जी ने कह्यो, ठाकरां, ठाकरां ढबो, ए भैर जी भाटी है, अन्नदाता रा साळा, थे ओळखिया कोनी। अर लाल जी फीटा पड़गा। कह्यो, मने ठा है ए कुण है, पहली कदी दीठा नी। मने कांई ठा है कुण है, मैं कदी पहला दीठा नी। भैर जी कह्यो, हमें आप ऊभा क्यूं हो, बिराजो। पहली रणवास में इतला कराणी पड़सी, यानी उन्होंने पहला संदेश देणो पड़ी, पूरो बंदोबस्त होसी, पछे आपने माय तेड़ासी, यानी मैं ले जाऊं आपने। भैर जी सोच्यो, मोटे घर बेटी दीनी, मिलवा रा ई जांदा। मोटे घर बेटी दियो, बहन दियो, और अठूं उणो तो मैं मिल भी नी सकूं। नाजर शंभूराम रे मारफत रणवास में इतला कराई, वडारण वरदी बाई पाछी आय नाजर जी ने कह्यो, भैर जी ने भेजो। भैर जी ले शंभूराम रणवास रे दरवाजा तक जाय, वडारण हस्तू साथे भैर जी ने माय भेजिया। भैर जी तो महलां में देखता जावे, कदेई डावी कानी, कदेई जीमणी कानी, कदेई ऊंचा देखता जावे अर मन रा मन में कहता जावे, वाह रे बाई थारा भाग, कठे तो खारिये रा ठूठा, कठे महल। यूं करता भैर जी नूई राणी सा रे महलां तक पूगा। जाजम ढलियोड़ी, बाजोट पर चांदी रो कमलदान, उत्तरदान, गुलाब जल री सुसकी, कने पीकदानी अर रामसागर पड़िया। ओछाड़ ढालियोड़ो चांदी रा थाळ में मिठाई अर सूको मेवो पड़ियो। दो वडारण बाई रे लारे ऊभी चंवर ढोळे खूणा में बैठी दामणियां उठने भैर जी ने सुभराज कीनी। भैर जी एक कलदार जेब सूं काढ़ दामणिये ने दे बाई रे माथे हाथ फेरियो। बैठती टाइम भैर जी निहाको नाकियो, वो बाई सुणियो। भैर जी सगळा समाचार पूछिया, बाई पण घर रा समाचार पूछिया। कने ऊभोड़ी वडारण ओछाड़ अळगो ले भैर जी री मनवार करी। भेरजी तो राज रीत आवे नी, वा तो मुट्ठी भर काजू आपरे खूंजिये में नाखिया। भेरजी तो एक हकरो बढ़िया धोबो भरियो और आपरे जेब में घाल दिया। एक लाडू रो यूं रो यूं मुंडा में परदाय लियो ने एक पूरो लाडू मुंडा में घाल दियो। लारे ऊभोड़ी वडारण मुंडा आडो पल्लो दे हंसण लागी। बाई पूछ्यो, भाई, बैठती टेम थे निहाको क्यों नाखियो? अठे कोई दोराई तो नी? ना बाई, कोई दोराई नी। इण घर में दोराई केड़ी? रामजी राजी, सेंग बातां रा ठाट, थूं महलां आई बैठी, म्हां सगळां रा भाग। एक बात री मन में है, थूं एड़ो कांई उपाय बता, जिणसूं थारो बाप रे घर रो नाम व्हे जावे, गीतां में गाईजे। नहीं तो मिनख मने मेणा देवे के भेरो तो कांकड़ में केर खातो फिरे अर गढ़ में आवे जद डोफराई करे। भाटिया री बायां घणी चतर वे, बाई रे बात समझ में आयगी। और भाटिया री बायां के घणी चातिर होती और उण बात समझ में आयगी। दरबार महलां पधारिया जद भेरजी री पीड़ कानों घाली। दरबार मतलब राजा। राजा जब महलों में आया राणी जी पाड़े तो उन्होंने आ बात बताई। दरबार भी देखियो, भेरो है तो म्हारो साळो, मिनख मस्करी क्यों करे? हुक्म दियो, भेरा रे साईजे ज्यूं राज रे खजाना सूं धन लेवे अर ठाठ सूं रेवे। महाराणी जी दूजे दिन भेरजी ने रणवास में तेड़ाया ने बुलाया। कह्यो, भाई, थने चाहीजे ज्यूं खजाना सूं ले ले। दरबार हुक्म कीनो, पर घर रे काम में एक टक्को मत लीजे। दरबार थने कह दियो, तू खजाने में धन चावे तो ले जा सके, लेकिन वो धन अपर घर में काम मत लीजे, बारे समाज में भलो करने वास्ते धन रो काम लीजे। घर री धणियाणी रे पण मुठियो मत लीजे, और घर री थार लुगाई भले मुठियो मत लीजे, घर में तो कईं करनो ही नहीं है थने। थू तो धोबा भर भर चारणां ने, ढोलियां ने, ढाढियां ने, भाटां ने, गरीबां ने धन लुटाजे। सो थू अमर हो जाइस। मिनख थारो जस करसी और थू गीतां में गाइसी। भेरा ने बात हिये लागी, यूं भाटी होशियार तो वे हीज। उणने दूजे ही दिन हुक्म मुताबिक सहीजतो जितो धन ले विजयशाही कलंदरां री नोलियां रो ऊंट भर पल्ली रे रस्ते ऊंट फेरियो। घरे पूग धन कोटे में मेल दूजे दिन आड़ला पाड़ला गांवां में रैण रो हेलो करायो, रैण यानी हथाई रो हेलो करायो। खूब दिल खोल अमल गालियो, लोगां ने जिमाया, ढोलियां ने, ढोलियां जका ढोली की जात होया करे, ढोलियां ने, डूमां ने, मांगणियारां जका गावण आला व्यक्ति होया करे ने, अर चारणां ने भर भर मुठियां कलदार लुटाया अर चौताळा में हाको फूटो, यानी पूरी जगह हाको फूटो आड़ पाड़े इलाके रे मांयने। भेरजी तो धोबा भर भर धन लुटावे, धोबा यानी हाथ भर भर। मिनख बातां करण लागा, क्यों नी लुटावे भाई? हमें मारवाड़ रो खजानो हाथ लागो। लोग मांय रा मांय बळे, ईसरो करे, यानी ईको करे, पण भाटी भेरा ने परवाह नहीं के कुण कांई कहवे। उणरे तो एक ही लवणा, गीतां में गाइजणो और नाम अमर करणो। अबे भेरजी चार पांच साइना साथीड़ा, यानी आपरा हाथियों ने लेबा साथे टाल में जाखोड़ा सड़ियोड़ा आणो टाणे रिश्तेदारां में जावे, जाचकां में ढोबा भर भर कलदार लुटावे, सगळा साथीड़ा रा जाखोड़ा सिणगारियोड़ा, जका जखड़ा है सिणगारियोड़ा, जका ऊंट वगैरह। गळा में कबड़ियो रो गोरबंद झूल अर झूल रे दानू कानी लूंबा लटके। चांदी री नकेलियां, चांदी रा ईज पिलाण, जका ऊंट रे माथे रखता और उण ऊपर बैठिया करता मिनख, तो उणने पिलाण बोलता। गोडा हेठा घूघरा बांधियोड़ा अर जटे सूं निकळे घूघरा री रुणझुण री आवाज सूं मिनखां ने आंख सूं ठा पड़ जा के भेरो आवे अर ढोली ढूम ले सांगरियां सामी आय सुभराज करे अर भेरो धोबा भर भर कलदार उछाळे, यानी सिक्का वगैरह है या सोना चांदी है वा उछाळे। गाम गाम अर ढाणी ढाणी भेराजी री कथा कथीजण लागी। अबे भेरजी ठाठ सूं रेवे, कपड़ा सफेद बग, गळा में हेम री कंठी, हाथ में हेम रा कड़ा, हेम यानी सोने रा, सोने चांदी रा कड़ा, आंगळियां में बींटियां, कानां में गोखरू। बस भगवान जी कमी राखी तो फकत रंग री। बस एक कमी होती कि रंग री कमी होती कि बा रंग में काळा। जे रंग काळो ना होतो तो भेरजी पण फूटरा घणा दिसता, पर रंग कुण देखे? जिणरो हाथ पोलो तो जग पोलो। जिणरो हाथ पोलो, हाथ ऊपर अगर बारे आ रियो है मिनखों रे हामी, तो वो जग वास्ते बहुत ज्यादा बढ़िया है। मूरख जोवे रूप ने, मूरख जोवे रूप ने, गुण जोवे गुणवान, गुण जोवे गुणवान, बुगलो जोवे माछली, बुगलो जोवे माछली, हंस मोतिया री जान। चौताले रा मेरासी, ढोली, ढाढी, मांगणियार, ए सब मेह री बाट जोवे ज्यूं भेरजी री बाट जोवे। सब जणो कोई बारिश रो मतलब इंतजार करिया करे लोग, किसान इंतजार करिया करे, ज्यों ज्यों लोग भेरजी री इंतजार करिया करे कि भेरजी वारे गाम रे रस्ते निकले और वारा दाळद दूर होवे, यानी उरा जका दर्द है वे दूर हो जावे। काल बरस में मंजूरी खातर मारवाड़ रा मिनख मालवे जावे, जको काल वगैरह, अकाल वगैरह पड़ जावतो तो अठे मारवाड़ रा मिनख वे मालवा जावता मजूरी करण वास्ते। पण भेरजी री दातारी घणा रा दाळद दूर कर दीना। यानी भेरजी अठे ज दानवीर इता होगा के बे उन्होंने बाहर जावण रो मौको ही नहीं मिलियो, उन्होंने दर्द अठे ही दूर कर दिया भेरजी। वारे तो मालवा मरुधर में ही आगो, उन्होंने तो मालवो अठे मारवाड़ में ही होगो, कठे जावा री जरूरत नहीं। मांगण जाय मली, मांगण जाय मली, दूर पराये देश में, मांगण जाय मली, दूर पराये देश में, पारस भेर पली, पारस भेर पली, मरुधर में ही मालवो, मरुधर में ही मालवो होगो। बरस दो एक पाछे भेरजी री साली रो ब्याव, भेरजी रे घरां सूं कह्यो, म्हारे बहन रो ब्याव माथे आयो, पैरण ने लूंगड़ा कोनी, गहणो गांठो भी नी है ज्यूं है। काई तो हमें म्हारे भी कुटाओ, यानी म्हारे भी कराओ, कारो डूमा ने दे राजी हो। सब दूजो माथे दे रिया हो, काई तो म्हारे भी करा दो, भेरजी री लुगाई कह रही है। ब्याव में बांडी जाऊं, यानी कि बिनो पहरियो जाऊं तो बांडी, यानी कोई गहणो वगैरह नहीं पहरियो तो बांडी कहवता, बांडी जाऊं तो मिनख मेणा देसी के घर रो धणी तो हाथ पोलो राखे, धणिया री जकी उणी लुगाई है, उन्हें पहरण वास्ते लूंगड़ा तक नहीं, यानी कानों में भी कीं पहरण वास्ते नहीं, सब रिश्तेदार आसी। भेरजी कह्यो, धन लायो जद बाईसा ने कोल कीनो के थारे नाक रो कांटो ई नी घड़ाऊं और थू थारो गहणो भाटी भेरो और मैं थारे गहणो घड़ाऊं और नहीं, नहीं, मैं म्हारे जीजा ने कहन आयो कि मैं म्हारे घर में और म्हारे लुगाई रे गहणो इण सोने चांदी हूँ कीं नी कराऊं इण तनु। जिणरो जस आज गाम गाम गाईजे, फेर थारो काई चाईजे? कि भेरजी भाटी रो जस गांव गांव में गाईजे, इणु बतो थने काऊ जोईजे? थारे दूजा रिश्तेदारां ने कुत्तो ही नी पूछे, पण थारे साहिबा ने तो सग जाणे, सब जाणे। आमला माथे भेरजी रा रंग देरीजे। के तो नामा के कामा, थारे घर रो धणी रो नाम जग चावो, पछे गहणो कांटो कठे सहीजे? भेरजी री ठकराणी रे बात ये लागी, बात तो भेरजी साची केवे। म्हारो हिवड़े रो हार आज गीतों में गाईजे, म्हारे सेज रे सिणगार रा आज अमला साथे रंग दिरीजे, म्हारे जाखोड़ा रो अलबेलो असवार और रा जाचक बखाण करे। म्हारा जका पति है उणरो तो हैंग बखाण करिया करे, तो काई मतलब है दूजो सोने चांदी को मने। म्हारे चुड़ला रे साहेबा री आज गाम गाम और ढाणी ढाणी रहणा माथे चर्चा चाले। सब जगह, सब आड़ पाड़ गांवां में जठे कठी हते ही हुवे तो म्हारा साहेब यानी म्हारा पति री हर जगह चर्चा होया करे। ठकराणी तो मन ही मन अंजसे, मन ही मन राजी हुई। नहीं चाहिजे गहणो म्हारे, कि म्हारे गहणो बीजो नहीं जोईजे। हूँ गहणा लारे थोड़ी ज ओळखीजूं, हूँ तो म्हारे धणी रे लारे ओळखीजूं। सबसूं मोटो गहणो म्हारो काळजे री कोर म्हारो भेरजी। अर भेरजी री ठकराणी बांध गाबलियो रो पोटको, गाबलिया मतलब कपड़ा, कपड़ों रो थैली बांध घर में रखड़ी अर हाथां पगां रा छोटा मोटा गहणिया हा वे पहर पीर चाली बहन रे ब्याव में। ढळता कह्यो, थे ईज वेगा आवजो, भाई स्याणा सगळा आसी। भेरजी कह्यो, लगन रे दिन तो आ ही जासूं, परणाई दिन मैं आ जाऊं। लगन रो दिन आयो, भेरजी आपरे जाखड़े ने सिणगारियो, ऊंट माथे रुपिया री नोलिया घाली, खुद नवा नुट कपड़ा पहरिया, कानां में गोखरू, गळा में हेम री कंठी, हाथां में माठिया, आंगलियां में बींटिया पहर लाडो वे ज्यूं सिणगार इण भांत कीनो जाणे भेरजी रो खुद रो ब्याव है। साइना छाती पण कपड़ा लत्ता पहर जाखड़ो तैयार कीना अर भेरजी रे सासरे कानी खड़िया जावे, यानी जावता जावे। गाम सूं कोस एक अळगा रिया जद रास्ता माथे खेजड़ी पर चढ़ियो एक मिनख लूंक लेतो जावे। लूंक मतलब खेजड़ी रो जको खेजड़ी होया करे, उणरा पत्ता वगैरह होया करे, उणने लूंक बोलिया करे। लूंक लेतो जावे और हंसतो जावे। भेरजी री मीट पड़ी, ऊंट कने ले पूछ्यो, अरे कयां है रे खेजड़ी माथे? मिनख चमक परो नीचे ऊंट रे असवार ने देख विचार करियो कि है तो कोई ठाकर। ओ तो हूँ रिणमलियो ढाढी अन्नदाता। ढाढी सुभराज करी। भैरजी पूछ्यो, लूंका लेतो लेतो हंसतो क्यों जा रियो? तू लूंक ले रियो है, हंसतो क्यों जा रियो है? अरे अन्नदाता, आज म्हारे दिन घरे आया, ढाढी बोलियो। ठीक, कीकर रे ढाढिया? भैरजी पूछ्यो। आज इण मारग भैरजी भाटी निकलसी और लूंक वारे ऊंट रे वास्ते भेळो करूं। मालका, भैरो घणो दातार, चोखी सीख देसी, म्हारा तो दळद दूर हो जासी, म्हारो दर्द दूर हो जासी, हमारी गरीबी दूर हो जासी। 12 महीना लैर करसूं, 12 महीना मैं तो मजा करूं। हाँ रे, थे भैरजी ने दीठो? दीठा तो कोनी मालका, पण गळा घणी सुणी, दातार घणो, एड़ो न तो हुओ न होसी। ओ लूंक म्हारे उरो दे। भैरजी कह्यो, ओ लूंक है मने दे दे, भैरजी सारू फेर भलो कर लीजे। भैरजी कह्यो, ना मालका ना, ओ तो भैरजी भाटी रे ऊंट रे सराईजूं। कांई करिया देवे? ना ठाकरां, कोनी दूं। भैरजी कने एड़ो कांई देसी? भैरजी देवे वा हूँ थने सीख दे दूं। जाओ ठाकरां जाओ, भैरजी री ओट थारूं सूनी हुवे। और लूंक तो मैं ईज लेसूं। कोनी दूं ठाकरां। जे हूँ केवूं के भैरो हूँ ईज हूँ तो क्यों मस्करी करो, आपरा मारग लो नी। क्यों मस्करी करिया हो ठाकरो, आप तो मारग लो। अर भैरजी तो एक कामड़ी री चेपी तो ढाढी नीचे आय पड़ियो। हमें पोतियो माथे मेल हाथ जोड़ियो रिणमलियो धूजे। भैरजी उणने थावस बंधावाड़ियो बोलिया, रिणमलिया, भैरो भाटी हूँ ईज हूँ, ले ओ जाखड़ो, ले ओ जाखड़ो थने दियो सजाई समेत। अर गळा री कंठी उतार ढाढी रे गळा में घाली, ले आ थारी कंठी, ले आ कंठी। रिणमलिया ने घणो जाणे भैरजी डील में आयो, उण तो एक दूहो फटकार दियो। किरत हुई काली, किरत हुई काली, मन कर चाली मालवे, किरत हुई काली, मन कर चाली मालवे, उस्ता दे वाली, उस्ता दे वाली, भाटी राखी भैरजी। इताक में तो भैरजी रा साथीड़ा पण आय पूगा। भैरजी ने पाला देख समझ गया के सजाई समेत जाखड़े तो भैरजी भाटी ने दे दीनो। जाखड़ो तो के आपरो जो ऊंट होतो, वो आप भैरजी भाटी दान में दे चुका है। कने आया तो कंठी पण ढाढी रे गळा में, और कंठी है वा भी ढाढी रे गळा में। एक जाणो बोलियो, ढाढीड़ा थारा तो आज दाळद दूर, सुगन पलाय आयो रे। हाँ मालका, आज म्हारा भाग जागा, दाळद दूर हुआ, धन घड़ी धन भागा। भैरा रा दर्शन हुआ, जेड़ो सुणियो वेड़ो ईज पायो। वाह रे भाटी, भैर भाटी, थारे जेड़ो दातार जाणता वेळा लागसी। एड़ो दातार होणो टाइम लागी पाछो। रिणमलियो, हमें चढ़ थारे जाखड़े पर, म्हारे आगे आगे चाल अर दुआ देतो जा, मिनखां ने ठा पड़े भैरो आवे। रिणमल आपरे ऊंट माथे चढ़ियो जको भैरजी दान दियो और फिर भैरजी पर दुआ देवतो जावे ने आगे आगे यूं चलतो जावे। घणी खम्मा अन्नदाता। ओठी ने भैरजी रे सासरे सभा जुड़ियोड़ी, आयोड़ा पावणा री, अमलारा री, मनवारा दिरीज री, ढोली, ढाढी, मांगणियार, कमायचा पर दूहा देवरिया, निचरावळ होय री, ऊपर डागळा पर लुगायां सभा रो रंग देख री, बातां कर री। ओ बीच में कुण बैठो? एक जणी पूछ्यो। ए तो बिसला जमाई ज्यूं लागे। दूजी बोली, मोटड़ा पोतिया वाळा तो आपणा भाणेज बना ही है। हाँ रे, हाँ रे वला, हागेईज। अर वे चूंदड़ी रे पोतिया वाळा, ए तो कुंडे रा सरदार सिंह है, इणने थूं नी ओळखे? ओ तो गोरो भट मोटियार कुण, फूटरो ईज घणो। कने ऊभोड़ी झमकूड़ी पूछ्यो, क्यूं, हिये लागी कांई? आगी बळ, लाज ईज नी आवे। बूजीसा सुणे, यानी जकी दादीसा वगैरह होता, उन्हें बूजीसा कहता। अर मोटड़ा बाईसा वाळा जमाईसा कठे? वे तो अजे आया कोनी। देखे नी, ब्याव आए अर बाईसा रे पूरा गहणा ही नी। एक जणी बोली के मोटड़ा बाईसा रे तो पूरा गहणा भी नी पहरोड़ा। हाँ रे वला, कपड़ा ही देखे नी, ब्याव में पहरे जैड़ा ही कोनी, कपड़ा भी खराब, ब्याव में पहरे जैड़ा कपड़ा भी नी। सलमा सतारो री दो एक पोशाकां तो ले लाय दे देता। ए जमाई हा कांई करे, बाईसा रो अंग ही ध्यान नी राखे अर भैरजी री ठकराणी कने ऊभी सुणे और भैरजी री जकी लुगाई है, बा भी इण पाड़े ऊभी सुणे के कांई कांई कह री है। इताक में तो अळगाऊं रिणमलियो ढाढी कानां में आंगळियां घालियोड़ो, चांदी री सजाई वाळो जाकड़ो चढ़ियोड़ो दूहो देतो आवे। भैरा भण कराओ, भैरा भण कराओ, नकारो सुणियो नहीं, नकारो सुणियो नहीं। जादम जस थारो, जादम जस थारो, जूनो हुवे न चार युग। सभा में बैठोड़ा मरासी ढाढी, ढोली, दमामी जित्ता ई मांगत जात रा ओढ़ बैठ पावणा रे बिड़दावत हा, वे भैरा रा नाम सुणता ही भैरजी खड़ियोड़ा आवे उण मारग आपो आपरा साय लेज दौड़िया। भैरजी रो सासू कोड करे, ढाढी मांगणियार पण मौका रो फायदो उठावण सासू रे बखाण रा दूहा फटकारिया। सासू जितरे सासरो, सासू जितरे सासरो, आंसू जितरे मेह, आंसू जितरे मेह, संपत जितरे पावणा, संपत जितरे पावणा, जोबन जितरे नेह। सासू है जड़े सासरो है, आंसू है जड़े मेह होया करे, यानी आंसू बारिश वाला टाइप। और संपत जितरे पावणा, अगर संपत्ति है तो पावणा है। जोबन जितरे नेह, जवानी है जड़े उण वास्ते प्यार है। अर भैरजी आपरे आंगळी सूं काढ एक बींटी मांगणियार कानी फेंकी। लारे ऊभोड़ा जाकड़ा सूं खेतजी मनवा रो प्यालो भैरजी ने दीनो। कने ऊभोड़ा ढाढी दूहो दियो। बादळ जठे बीजळी, बीजळ जठे मेह, बादळ जठे बीजळी, बीजळ जठे मेह, सासू जठे सासरो, साळा जठे स्नेह। अर भैरजी मद चखियोड़ा आपरा गोखरू उतार ढाढी ने दीना। भैरजी सासरे रे फल्ला कने पूगा अर ढोली भेटले काने में आंगळियां घाल दूहो दीनो। दारू मीठो दाखां रो, सूळा मीठी शिकार। दारू मीठो दाखां रो, सूळा मीठी शिकार। सेजां मीठी कामणी, सेजां मीठी कामणी, रण मीठी तलवार। के दारू दाखां रो मीठा, सूळा मीठी शिकार। के सूअर रो शिकार मीठो और सेजां मीठी कामणी। सेजां माथे तो आपरी लुगाई हकरी लागे और रण मीठी तलवार, और रण में तो तलवार हकरी लागे। भैरजी डागळा पर ऊभोड़ी भीड़ में वारी कामणी ने हेरण री कोशिश कीवी पर कठई दिखी नी। वा तो उतार आपरे हाथ री माटी ढोली भेटला ने न्याल कर दीना। भेटला में माटी मिली तो जुसबो लारे क्यों रहतो? भैरजी दूजोड़ा हाथ कड़ो जुसबा ने दे दीनो। शरीर में पैरोड़ा सब गहणा उतार दिया। तद भैरजी जाखड़े ने झोंक ऊभोड़ा सगा संबंधियों ने मुजरो करता थका सभा में जाय बिराजिया। डागले ऊभोड़ी लुगायां मांय सादा गाबा पैरोड़ी सब लुगायां एक डोकरी कने आय बोली, काकी, म्हारे गहणा रो पोटको ओ है, भाटी भैरजी, पल्ली रो ठाकर। अर भैरजी रे ठकराणी रे नैणां सूं नेह अर अंजस रा आंसू ढळक गया। इण माथे एक बहुत फेमस दोहो है, मैं आपने सुणाऊं। और खीर समंदर न घटे, खीर समंदर न घटे, गोरख न घटे ज्ञान, गोरख न घटे ज्ञान। नटे जो भैरजी भाटी, नटे जो भैरजी भाटी, टूट पड़े आसमान, टूट पड़े आसमान। कि भैरजी भाटी नटे एड़ो कदी हो नी सके। अगर भैरजी जिदी नटगा उन दिन आसमान टूट नीचे पड़ जाई। अगर आपने आ राजस्थान री एक ऐतिहासिक कहानी पसंद आई है, जो कि एक गरीब परिवार रा व्यक्ति है और अपनी दानवीरता के कारण मारवाड़ क्षेत्र में बहुत ज्यादा प्रसिद्ध है, जको रो नाम भैरजी भाटी हो। आज आपने मैं उणी रे बारे में एक छोटी सी विस्तार कहानी बताई। अगर आपने कहानी पसंद आई हुए तो हमारे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो और इणी प्रकार एड़ी ऐतिहासिक कहानियां सुणवा वास्ते यूट्यूब चैनल माथे बणिया रो। धन्यवाद।